आप जम्मो संगवारी मन ला आज के जय जोहार, राम राम। त किसे हा संगवारी हो, आशा करत हों सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा, तुंहर घर परिवार के मन बने बने होही। त संगवारी हो, आज मैं हा फेर खड़े हों हमर घर के बारी के कछार म, जेला दाई, दीदी, मौसी, ममा दाई मन मिलजुल के लगा हें। त आप मन ला बता रहे हों आधा थोर के बारे में, मतलब जेन जेन लगा हे तेन तेन, अउ आधा चीज के बारे में नहीं बता रहे हों। त चला आप मन ला बतात हों अउ का का चीज लगा हवन, जेन ला देखे हा सुने हा तेखर अलावा। त शुरू करत हों मैं हा आज चिरपोटी पताल जहाँ ले। हालांकि आप मन ला चिरपोटी पताल के बारे में पहिली बता रहे हों, फेर एहर हमर कछार म लगे हे त बता देत हों। एला मिनी टोमेटो कही अंग्रेजी म, त इसे कुछ गलत नहीं हे। मतलब चिरपोटी पताल या मतलब छोटे टमाटर। त आप मन के कछार म अइसन ही लगे रथे कि नहीं? एला ढेखरा लगा दे हवे दाई हा, त रोखिया के फरत हे। फूल तो नहीं दिखत हे, मतलब अब ये हमार ही ककु लागत हे। ये ह लमेरा टाइप रथे, मतलब एला लगाए नहीं रहिन हे, तिहों ले कछार म हवे त ढेखरा टाइप दे दे हे त बढ़िया फरे हवे। अउ एखर चटनी ह अब्बड़ मिठाथे। ओखर बाद आगे हों एदे बड़खा पताल जहाँ, एमन एदे फूले ला शुरू होगे हवे। एला मतलब टमाटर कथे हिंदी म, आप मन के गांव डहर बड़खा पताल कथे कि नी कहा। अउ एदे छोटे छोटे ढेखरी दे हवे दाई हा, त फूले फरे ला चालू होगे हवे ए डहर के हा। लगभग इतका धूर ले मतलब बड़खा पताल ए, मतलब टमाटर ए, अउ पाके ला शुरू नी होए हे, अभी कच्चा कच्चा हवे। अउ ए डहर हे मेथी भाजी, अभी एदे फूले ला शुरू होगे हे। अउ ए हा, अउ का बोलथे, बने पानी नी डहरात हे, त एखर पान ह बढ़िया हरियर नी दिखत हे, मुरझाए टाइप दिखत हे। त आप मन के गांव डहर मेथी भाजी अइसने लगा रथे कि नहीं पलिया वगैरह म? एमा पानी टेंड़ही त बढ़िया हरियाही, अउ का बोलथे, फरही त एखर दाना ला घलो फोरन म डाल के खाथे, अउ साग म तो खाबेच करथे एखर पान ला, पत्ती ला। अउ भांटा के बारे म तो आप मन ला बता रहे हों, एदे पलिया पलिया म लगे हवे, फूले ला शुरू होगे हे भांटा घलाक मन, फरे ला चालू नी होए हे। अउ ए डहर एदे मिर्चा लगे हवे, त मिर्चा के पलिया म पानी टेड़ा गे हवे, अउ एमन फूले फरे ला शुरू नी होए हवे। आधा थोर ह मतलब फूलत फरत हे। चला आप मन ला देखावत हों फूलत हे तेन मन ला। त एदे ध्यान से देखिहा त एदे फूलत हे मिर्चा मन, केतका सुग्घर दिखत हे, सफेद सफेद पंटरा पंटरा फूल हर हवे त। अउ ए डहर के मिर्चा ह एदे फर धर डारे हे, एह पहिली के लगावल रिहिस त, अउ एक्का दुक्का एदे पाके ला शुरू होगे हवे। अउ ए डहर जादा चाइना भाजी लगे हे, त पानी नइ टेड़ात हे, तहु तिहा मुरझावत हे। अउ ए हर एदे बड़खा पताल, मतलब टमाटर के कछार ए डहर हवे, त एह पहिली के लगावल रहिस हे, त ए डहर के ह आधा ह सिरा गे हे, मतलब पाके रहिस, तेला साग खा डालेन, चटनी पीस के खा डालेन, अउ एदे आधा ह हरियर दिखत हवे। अउ एदे ए हरे प्याज थरहा के पलिया, दाई हर थरहा दे रहिस हे, जेला मेहा एखर बीजा ला बाजार ले बिसा के ला रहे हों, लगभग 50 या 100 रुपया के। त एदे आधा थोर थरहा ह बाँचे हवे लगाए ला, अउ एदे आधा ला लगा डाले हवे, अउ आधा हर तेन मतलब मोर बहन बहनोई घर के आए, मतलब ओई मन थरहो रहिन, त उहाँ लाने हों, मतलब नंगपुरा गाँव ले। उहें ला मोर छोटे बहिनी ह बिहाव होके गे हवे। अउ एदे एहू ह मतलब अभी कच्चा हवे, मतलब पहिली पानी टेंड़ लेइन हे, मतलब पलिया बनाए के बाद, तहाँ जइसे धान के थरहा लगाथे वइसन ही लगा हवे। अउ अभी कोड़ा देवऊ नी हो हवे। अउ का बोलथे एदे पलिया पलिया म का बोलथे गोभी भाजी लगा हवे दाई हर, मौसी हर, दीदी हर मिलके। अउ एहर मोर ख्याल से पत्ता गोभी आए, मतलब बंधा गोभी, फूल गोभी नो हे ककु लगथे। त अइसन ही लगा रथे कि नहीं पलिया के, मतलब इसने टाठा म। अउ ए दे, ए पलिया म तेन करेला के नार ह रहिस हे, त मतलब नार ल नी नींदे हे, काबर कि फूलत फरत हवे ए करेला ह, ओखरे नाम लेके। त एहा मोर ख्याल से बड़खा करेला ए ककु लगथे, छोटे करेला नो हे, त नी नींदे हवे। अउ एदे टाठा टाठा म प्याज घलोक लगा हवे, अउ एदे बड़खा पताल घलोक हवे एमा। अउ एहू डहर एदे बड़खा पताल लगे हवे, फेर ए डहर ढेखरी नी देवा हवे। अउ एहू तिके बड़खा पताल हे, एदे फूले फरे ला शुरू होगे हवे। एहर मतलब एदे राहेर बोहन तेखर टाठा म लगावल हवे। संगवारी हो, एदे अति दिन बाद फेर दाई हर सुनसुनिया भाजी टोर के लाने हवे। धान लुए गे रहिस त हमर तहर धान लुए अभी नइच लमरे हवे। अउ हमर म लुए नी गे रहिस हे, परोसी घर के म गे रहिस हे। अउ एदे सूपा, त आप मन के गाँव डहर अइसन हे सूपा देखे ले मिलथे के नी मिले? संगवारी हो, एदे आज हमर घर फेर जिमी कांदा के साग चुरही। बिहन हम मोर दाई हर उसने रहेन तेला चानी से फोकल के, तहाँ फेर सुखो रहिसे। तहाँ दे दीदी हा तेल म एला तरे हवे मछरी कस, मुर्गी मन कस। तहाँ दे बड़खा पताल मतलब टमाटर के साथ म रांधही पताल हा, मतलब बड़खा पताल म, छोटे चिरपोटी पताल म नी रांधे। अउ ए ह बढ़िया खनखन ले सुखा रथे, अउ बढ़िया तेल म तरा रथे, त मतलब नइ खजुवाए, अउ बढ़िया नइ तरा रहे त खजुवाथे। अउ दीदी ह एदे नड्डा ला तरे हवे, कच्चा नड्डा ला, एला बिसा के ला रहिसे बजार ले लगभग एक दू हफ्ता पहिली।